भक्ति रस की, अध्यात्म को और वहाँ ईश्वर में मिलान करने वाली। तो देखो, हमारे जो जाटू भाषा कहते हैं, उसके मां की बात, जो कहाणी हमारी किताबों में उसे नहीं समझ में आई जागी। अब जो पढ़ी लिखी दुनिया आगी, डायरेक्ट उस बात को समझो। जो मीराबाई थी, वो महाराणा प्रताप की सगी ताई थी। ठीक है। आगी। तो ये राजा रतन सिंह इसके पिता का नाम था और इसकी माँ का नाम पद्मनी था। वो जलालुद्दीन ने राजा रतन सिंह के ऊपर हमला करके अर उड़े तै इसका अपहरण कर ले गया था। और फिर वो इसके दो, वो बहुत बड़े योद्धा थे, गोरा और काला, वो ऐसे थे लाखां आदमियां का मुकाबला करने वाले। उनका गुस्सा उठा, बिना फौज फाज लिए दोनों चले गए। उन्होंने मारे ही बहुत आदमी, पर भाई दो तो दो ही हैं सर, वो सारी दुनिया फौज बड़ी, वो दोनों उड़े मारे। और फिर जो है ना, वो पहले जोहर कर लिया करती। हाँ जी, हाँ। अक भाई युद्ध का मां, लड़ाई का मां 2 लाख आदमी मारे गए, ये 2 लाख जो लुगाई विधवा होगी। बोले इन्हें कित वो करां, ये तो फिर और कती हांडेंगे, दूषित हो जाएंगे, मुसलमान लोग कब्जावेंगे, इसलिए उन्हें सती हो जाती। और ना तो ढंग ताणे भी ठा कै आग में गेर दिया थे। अक भाई धर्म तो बच्या रह जाएगा। जी। ये भी हंगा कर रही, ये देश की लड़ाई माच री, कित कितने बांबर वाला आगे हर करा, कित कितने साल चल गए, बता, हमर तू के रोक सका, बड़े बड़े ना रोक सकते। बिल्कुल ठीक। हाँ। तो वो मीराबाई और ये राजा रतन सिंह जो था ना, और इसकी रानी, ये धार्मिक विचारों के आदमी थे, भगवान की भक्ति करते, भगवान के मंदिर में जाते रोजाना। जब मीरा कुछ स्याणी हुई, 5 साल लागी, जो बात हुई, तो जिस तरह इसकी माँ उड़े मंदिर में जाती, हाँ, तो वो बालक बोलण चालण लगा, हांडे यो छोरा ना मानता, जो अपना पोता, आग उड़े जाके जाओ कितना। उसने पूछ लिया, माँ कित जा है? अक बेटी, मैं तो मंदिर में जाऊँ ठाकर जी के। अक मैं भी चालूंगी। ना बेटी, तू क्या करे? बोले, ना जाऊंगी, चालूंगी, बालक जिद पकड़ ली। तो यहाँ से वो शुरू हो, वो मीरा क्या कहती है। हाँ जी। उसमें कुछ थोड़ा थोड़ा सांस जुटा देना, सांस टूट जाए तो। जी। कई जने हो तो फिर उसमें जरूरत ना रहती। ना, ना, कोई बात नहीं। ए, मैं भी चलूंगी तेरे साथ में मेरी माँ, ओ श्री ठाकुर जी के पूजन का हाँ, मैं भी चलूंगी तेरे साथ में, मेरी माँ, श्री ठाकुर जी के पूजन का। और मेरा भी भगवान मैं मो से, अरे दे मन्ने शशि ज्ञान की लो से, और भगती उस भगवान की लगता, श्री ठाकुर जी के पूजन का चारी। सांस चढ़ना घणी लंबी टेक रहे कहते हैं। मेरी भी भगवान मैं चसियो, हरि कीर्तन करने तै जस ओ। एक मन भी बसियो तै आवागमन मिट जा, श्री ठाकुर के पूजन का भगति करके दाग नै धो ल्यूं। कृष्ण जी, मैं भगति करके दाग नै धो ल्यूं। ज्ञान रूप का रास्ता टोह ल्यूं। राजी होऊं श्री गोविंद के गुण गा, श्री ठाकुर जी के पूजन का चाह। हाँ, लखमी चंद नै सहज समझा दो, गुरु जी घूंटी ज्ञान की प्या दो। और बलि लगा दो डोले अधम बिचाले ना, श्री ठाकुर जी के पूजन का चाह। मैं भी चलूंगी तेरे साथ में, मेरी माँ, श्री ठाकुर जी के पूजन का चाह। मल्हार है ये, मल्हार की तर्ज। पहले लोग औरतों के याद थी, औरतों वालियां के लुगाइयां के नहीं। पहले इस तर्ज पर लोग माँ बाण बेटी गीत गा थी। जी, जी, जी। सात जणी का झुमका, ए री मेरी सासड़ राणी, सातों झूलण जा। क्या बात। जी। मल्हार नहीं। वो राजा रतन सिंह की जो राणी थी ना, उसका नाम पद्मनी था। वो पद्मनी संसार में सुंदर थी इतनी। और वो जलालुद्दीन ने जबरदस्ती से उसके ऊपर आक्रमण कर दिया था उस पद्मनी के लिए ही। फिर राजा रतन सिंह का अपहरण कर लिया। उसका मत छुटाउन ने फिर उसका साला था एक गोरा और काला योद्धा थे, बहुत कुश्ती आई, वो भी वहां मारे गए। और राजा रतन सिंह वहीं उसने कैद कर लिया और छोड़ा नहीं। फिर उसको मौत के घाट उतार दिया। फिर इनने जोहर कर लिया, जोहर कहें वो सती हो जा रहे थे। इन भावां ने देख के आके ये तो भाई बहुत पछुता। अब उसी की तरह से सुंदर वो मीराबाई भी थी। ये तो रोला मचा के फिर सोची मैं ब्याह नहीं करांती, क्यों काम में कर चक्कर, ये दुनिया तो हम तो भगवान में लगा दी। बस उड़े थे, फिर उसने तो उसका वो कर लिया था। वो उस बात की बात करिए ना, जैसे वो उसकी बात कर रहा था ना भीलनी की, वो उन्होंने न्यू कहा जब जो उसके सेवक थे, भील थे वे सब। तो मांस मच्छी खाना जीव हिंसा उनका काम था। जब उसने बोला, "ए भीलनी, तेरे ब्याह के मां इतने हजार बकरियां काट के और वो भोजन तैयार करांगे, इतने भैंसे मारे जाएंगे।" हाय, इतना पाप कमा के मैं इस तरह से ब्याह ना कराऊं। और उस बात के लिए उसने वो मना कर दिया।